संत रविदास जी के महिमाया पारबा, महिमाया पारबा हो महिमाया पारबा। राउर विचार बाबा बहुते महान बा, बहुते महान बा हो बहुते महान बा। इनका लिए नहीं कोनो संत भइले, संतों में संत रविदास रहले, संतों में संत रविदास रहले। ए जी संतों में संत रविदास रहले। बाबा जी लेलन काशीपुर में जन्मवा, लेलन जनमवा हो लेलन जनमवा। माता कलसी के रहन उललनवा, रहन उललनवा हो रहन उललनवा। बहुजन घरवा सोहर भइले, संतों में संत रविदास रहले, संतों में संत रविदास रहले। ए जी संतों में संत रविदास रहले। सतगुरु जी के पूरा जानेला जहानवा, जानेला जहानवा हो जानेला जहानवा। राउर ही कीर्ति के होला पूजनवा, होला पूजनवा हो होला पूजनवा। गौतम विकास भजन गइले, और संतों में संत रविदास रहले। आज संत